मानू हूँ भाभी, थम मेरे बारे में अच्छा ही सोचोगे। मुसीबत ऐसी आ गई, सब किमे बर्बाद हो गया। तन्नू बेरा ना, तू पिस्तौल किस पै ताण रहा है? दुख तो सब नै आवे, मौसा नै भी आवे। तन्ने हर बात के बहाने चाहिए। ए चाची, चाची। अरे आगे भाई, आगे, आगे। आ जाओ। और कई देर हो गई थी बाट देखते हैं। और कड़े गई लुगाई? ओहो, मौसम खराब था अर थम हो गए लेट, वे बाट देख के चली गई। ए चाची, किमे तो बिदाई में लेट हो गए, रांदी रास्ता में फाटक बंद पाई, ज्यां तै लेट हो गए। अर चाचा ती कहूँ था बार बार मैं, बोला, "चल ना, 5 मिनट रुक जा, 5 मिनट रुक जा।" इसकी 5 मिनट कोनी हुई। ब्याह शादी में देर होया करे, रिश्तेदार कितने बढ़िया थे, इज्जत करण लाग रहे थे, कदे हुक्का पी ल्यो जी, चाय पी ल्यो जी, नाट जाऊं। बस इब, तू भी बात हो रही है। आजा बेटा, चोला पैर भीतर रखिए। चाचा, देख, सुथरा काम निपट गया। अर घणे बढ़िया आदमी थे, इतनी सेवा करी है, आती किसी ने करी भी नहीं होगी। इब आगी होगी तेरे समझ में, मेरा नाम ले दिया आड़े, बोला चाचा कोनी लिकड़न दे था। अर सुन, ये टोपी टापी है, कढ़ाई कढ़ुई है, क्यों खामखाई किराया लगाओ? ये तो होगी वार है, अर सवेरे दे आवांगे, ठीक सै? दे आइए भाई। और वो एक दो नेग भी रह रहे हैं, वो पंडित जी का नेग पहुंचाना है। कोई बात कोनी, पंडित जी का नेग भी दे आवांगे, और पत्तल होया कर, पत्तल भी दे दिए, ठीक है? और जो मंदिर के ओड़े दिए थे ना, वो भी दे दिए, मैं दे आऊंगा पुजारी ने। ठीक सै, वो लाडू लूडू बांध के ताऊ ले जाइए। तो मेरी चाची ने कह दिए, पहुंचाना मेरा काम सै। बाकी नू है देख, ना तो किसी ने पी, ना कोई बेफालतू बोल लिया, नहीं तो नू बहता कदे पी के ओड़े उधम मचा दे। अगले ने 501 रुपया नुए दिया, बरात बढ़िया थी। जदे तो। और अगले इस तै ही बढ़िया लिकड़े। घणे, इसे इसे आदमी तो दीवा लगा लेन जब भी कोनी पावे। ठीक सै, बढ़िया रिश्तेदारी जुड़ गई। चल, चाय पानी पीवांगे। आ जा। फिर देखांगे के काम धाम। कपड़े का लाग रही, रोटी राटी बनाई है? बनाऊंगी। बनाओगी? के बनाऊं? जी दुखी पा रहा। क्या हो गया? हो गया के, तने बेरा है ना सारी बात का। एक आस थी, वा भी हाथ तै लिकड़ गई। तो करया भी के जा सके है, नू बता। करया भी क्यूकर, मतलब किसी बात कहो हो? हाथ पां तो मारने पड़ेंगे, न्यू क्यूकर छोड़ दोगे? हाथ पैर मारने पड़ेंगे, मन्ने भी दिखा है। तू नू बता, ताऊ जिया करता, जद भी नू था कि वो अपना नाम करवा देगा। मेरे तो नू ही समझ में कोनी आंदी, कद में उसका नाम करवा गया। मेरे भी या बात समझ में ना आती। मैं तो नू इसी सुथरा ढाल रखा करती, अगले सबके म्हारे रहवेगा। मन्ने के बेरा था अक अपने नाम करवा के नर चली जागी आड़े तै। ये वह बात सै कि मैं कोनी करया जा सकता। करया जा सके है, हम न्यू हिम्मत ना हारां। के करया जा सके, तू ही सलाह दे दे मन्ने तो। सारी सलाह मेरे पे लिए, अपना दिमाग यूज ना करिए, खुद कुछ भी मत ना सोचिए। मेरी तो बुद्धि काम करना छोड़ रही है, जब तै ताऊ मरया है। मेरे तो सही पूछे ना, तो नू भी याद कोनी, तो रात में रोटी खाई थी, नहीं खाई। तेरे क्यां तै याद रहो था, रोटी खाई थी कि नहीं खाई थी, पर मेरा टेंशन 24 घंटे दिमाग में चले जा है। अब क्यूकर जुगाड़ होवे, क्यूकर इसा के करूं, अक सब किमे अपनी मुट्ठी में आ जावे। पर तू घणी भड़क ना ले, मैं किमे सोचूंगा इस बारे में। भड़क तो होए जा है, अब नू कह्या करे टेंशन के करी ओड़ी होया करे, अपने आप हो जा है। और या तो छोटी टेंशन कोना, बहुत बड्डी है। न्यू कोनी अब मैं अपने हाथ तै सब कुछ छोड़ सकती। अरे तू रुक जा, एक बार मधु तै बात करूंगा मैं। जब अपना नाम खुद तै करवा देगी तो ठीक सै, ना और किमे राह घाट करांगे। जब मधु नै अपने नाम करवाना होता तो वा ब्याह करके न्यू ना जावे, पहला इस जमीन नै तरवा के जावे। तू दिमाग पे इतना प्रेशर ना गेरे, जब माइग्रेन की दिक्कत होगी तो नू लगा ले, अस्पताल के भी खर्चे लागेंगे, वे मैं कड़े तै पाड़ूंगा। या बात भी सही कह है। तन्ने मेरा माइग्रेन दिखे है और मन्ने वा जमीन दिखे सै। तो जमीन तो अपना नाम होगी। बेरा ना कद होगी। तो नू सही। ठीक सै, कुछ ना कुछ इसका डिसीजन ले बढ़िया ढाल और राह घाट काट, न्यू कोना रहा जा। चल, रोटी घाल दे। रोटी तो बनाऊंगी, बनाई कित है? तो बना ले फिर। ठीक सै, आ जा। सारी उम्र होगी, मेरा एक भी कह्या नी पुगाया थमने। ईब तो सूट दुआ देते। अरे दवाई ल्याण गई थी, एक सूट ल्याण गई थी उड़ै। अच्छा, एक ही सूट मांग्या था? छोरा के ब्याह में भी किमे ना करण दिया। ना, ना, इब घणा खर्चा हो रहा है, टाल कर दे, फेर ले लिए। ताली चाबी किस पै थी? सारी तेरे पै थी। अर मन्नै कही थी, जो ल्याणा हो तो ले आइए। रहण दो, नाम नाम की थी चाबी मेरे धोरै। ठीक, चाले थारी ए है। जित तो न्यू बोली मैं आप ले आऊंगी, आप ले आऊंगी। हाँ, मेरे ऊपर घाल दी वापिस से बात। रहण दो, मन्नै बेरा है, एक पीसा खर्च कर राजी कोनी थम। सारी तिजोरी तो खुद धोरै धर रही है, उलाहणे मन्नै देण ला रही है। तो मेरी चाले तो कोनी। जो कहणा घर नै बैठ के कह लेंदी, गली में रुक्के मारण ला रही। दिमाग खराब हो रहा है, घर नै जाके बहू के आगे सुणाऊंगी के थमने, फेर न्यू कह दोगे बेइज्जती कर दी मेरी। इतनी इज्जत राख दी। इज्जत राख दी, रहण दो, दिमाग ना खराब करया करो। चल, हाँ। उल्टी चल, जो हाथ लाओगी वो सूट दुआ के ल्याऊंगा। ना, दुआना था जब्बे दुआते, ईब लेके जाओगे उल्टा। अरे डॉक्टर कै 2 घंटे लागे उड़ै बैठे बैठे। मखा घर नै चालां, चाह पाणी भी कोनी पी रखा। हाँ, थम चाह पाणी पी लो, उसकी चिंता है थमने, मेरी चिंता कोनी। वो रेहड़ी आला होगा, जी चार सूट ले लिए 200-200 वाले। हाँ, 200-200 वाले, फेर 200 वाले पहरूंगी, मैं कोनी पहरूं, किसके खातर कमाओ हो? कित जागी बुढ़ापा में सूट पहर के, बालकां की उम्र सै। बहुत बढ़िया, जवानी में कौन से पिरा दिए थमने? भाई, खून खा लिया इस लुगाई का। जागी। घर नै जाके उलाहणे दे लिए मन्नै। मेरी पसंद का ना किम्मे चीज नहीं दुआते थम। मैं न्यू कही थी सोना की चैन घड़वा दो, वा भी ना घड़वा के दी थमने। छाती पे लेके जाओगे के सब किमे? ब्याह का खर्चा तेरे पे ला दूं सारा। अच्छा, पहले कौन सा खर्चा कर दिया? तेरा ना छोरा का ब्याह था, इसका ब्याह था, के चा चढ़ रहे हैं? चा भी कोनी होगे, पहले सारे अपने शौक मारे बैठी हूँ, इब तो पूरे करण दो। तेरे शौक तो पाछे पूरे कर लिए, घर आ गया है, बहू आगे फालतू ना बोलिए, ये कौन सा इज्जत नहीं करेगी? तन्ने हर बात के बहाने चाहिए, मन्ने जब्बे चुप करवा दे है। ये पाछे कहिए बहनी जान की, मैं ले जाऊंगा तन्ने। ना, मन्ने रास्ता कोनी बेरा के, आप चली जांगी। के हो गया माँ, क्या रोला कर रखे है? अरे मन्ने नू कही थी एक सूट दुआ दो, और सिर्फ 1500 का था, सूट तो छोड़, चाय भी कोनी पियाई। हाँ बाबू, 1500 रुपया खातर इतना कलेश करवा दिया, दुआ देता। गाम का अड्डा उतर के बोली है, उड़ै कोनी देख्या इसने। और ब्याह में कितने लत्ते आ रहे हैं, सिमा लेगी उनमें दो सूट। मेरी पसंद का एक भी कोनी, ठीक? तो माँ ब्याह के टाइम पर लिया थी। जब भी ना लेण दिए, जब नू कह घणा खर्चा हो गया, रहण दे, आगे ले लिए, इनका कदे आगे तो आवे ही कोनी। अगले संडे मेरे साथ चल पड़ी मार्केट में, मैं दुआ ल्याऊं, पर रोला ना घालो। इब नुए करना पड़ेगा, इनकी जात भी ना पूछूं। सारी बातां मेरे ती उलाहने देवो है। तो और किसने देऊंगी मैं? कमी तो थार में। तेरी बेबे आ रही थी ना ब्याह में। अच्छा। नू कही थी दोनों जणी किम्मे लियाओ, मैं नाट्या था। रहण दो, थम कहो किमे हो और भीतर मन में किमे और रह थारे। रोला मत घाल गली के में, तू जा भीतर ने। कह दी ना, अगले संडे चाल पड़ां। मेरा तो जुलूस काढ दिया इस रास्ते। इब्बे तो काढूंगी और देखियो। तू कित जा है? वो प्लाट में जा रही है, प्लाट में जाऊं। ठीक सै भाई, एकली ना भेज्या कर बालकां ने। हाँ। वा चाची, धर्मा के करण आई थी? धर्मा, वा, वा तो बस नुए राजी खुशी की बतलावै थी। और देखो नी, के चालै है? अरे, यो तो मिट्टी का केचुआ है, हाँ, पड़े रहण दे। मेरी बात सुण तू ध्यान तै। देख, वो खुद का घर तो पाड़ी हांडै है, और आपां ने अपना घर जोड़ के चालना है। आपका कहण का के मतलब है? मैं औरां की बातां में आके अपना घर ना पाड़ूंगी? मेरा कहण का मतलब यो कोनी, कहण का मतलब यो है, इसी इसी लुगाइयां तै बच कर रह तू। तो यार कोई चुगली चाटी करण आई थी, या तो नू पूछै थी, आपणली सीढ़ी घर आए है, कोई लेके जा रहा है, उनका चिणाई लगा राखी है ना, उसमें जरूरत पड़ गई थी उसने। तो मधु, वा सीढ़ी घर नै है, वा घर ना आवे। अर देख, या इसी लुगाई है, बेरा ना पाटै कद कान भर दिया अर कद मन पट गया। या तो सही कहो हो, मिलै है जब भी या मेरे तै घेर में मिलै है, घरां कदे भी ना आई माँ का के। तो बस तो फिर, अर इन्नै देख, माँ बाबू लड़ण लाग रहे आपस में। क्यों? अरे माँ नू कह सूट ना दुआया, वो माँ सूट मैं दुआ ल्याऊंगा। पूरी रात रोला घालता ही बाबू गैल। तो सूट तो मैं भी तो लेके आई थी अपने घर तै, इतने बढ़िया बढ़िया, और माँ तो मन्नै दिए भी थे। माँ के कोन्या पसंद आए होंगे। तो दुआ ले भाई माँ ने अपनी पसंद के। हाँ। वो तो के हो सके है। और मेरी बात सुन, जब भी आओ ना तो माँ ने घेर में लेकर जाया कर, अकेली मत आया कर। जमाना ठीक कोनी। माँ अर बाबू बाहर बाजार में जा रहे थे ना, ज्यां तै मैं एकली आ गई थी। मखा उरै ठाली पड़ी के करूंगी, इतना घेर का ही काम संगवा लूंगी। तो मेरे तै बता देती, मैं भी तो ठाली पड़्या था। थम सुत्ते थे, मन्नै जगाए कोन्या। चल ठीक सै, हो गया काम? हाँ, बस हो गया है, अब रोटी तो कोनी चालै, अर वो भी सिले पड़े हैं ये तो। तो पड़े रहने दे, आज धूप लागण दे, फिर लिया जाऊंगा मैं ठा के। हाँ, कई दिन में राम ने निकाल तो दिया चौंधा। आ जा। चलो। नौकरानी ला रखी हो, तो ना आड़े खंडा खंडा के गेर दे। बिजनेसमैन। सही चाल री जम्मा, एकदम बढ़िया। क्यों, के गलत कर दिया? थारा खंडाया होड़ा काम मैं तो संगवाऊं हूँ। यो ही तो सही कर दिया, संगवाओ है, एक दिन सब क्यां नै साफ कर देगी। घर में बड़ती ए न्यू क्यां ती बोलण लाग रहा है? बात बता के सै, किसकी गेल लड़ आया? मैं गया था बंसी की दुकान में, और अगले ने साफ साफ कही है, हिसाब कर जा मेरा। 2-2 हजार की सूट पहरण की किसने कही थी? सस्ते भी पहर सकै है। हाँ तो करे अगले का हिसाब है, एक आधा सूट तो ढंग का भी चाहिए। अच्छा, ब्योंत सै मेरा? फिर ना है तो मैं के करूं? तन्ने कही थी, अक हम तो टाटा बिड़ला सां। तो टाटा बिड़ला थे ना, वो ताऊ की वजह तै थे, अर इब कोन रह रे। मन्ने उस चीज तै कोई मतलब कोन्या, किसकी वजह तै थे अर किसकी वजह तै नहीं। मैं अपने शौक खत्म नहीं करूं थारे चक्कर में। तेरे शौक खत्म कोनी हो, मैं रोडां पै है ना बोतल चुगदा हांडूंगा, बढ़िया रहेगा। तो तेरी किस्मत, चुगेगा। हाँ, किस्मत मेरी है, तन्ने फोड़ दी जो। हाँ, मन्ने फोड़ दी, मेरी वजह तै तो चमक गई तेरी, ठीक है? हाँ, देखा है ना इसा। चमक गई तेरी वजह तै किस्मत। रहण दे तू, देखण लाग रहा हूँ, तेरे रोज के डोंडरे हो रहे हैं। के रोज के डोंडरे हो गए? एक दो सूट ले आई तो इसमें तेरी कांच लिकड़ गई। तेरे इन दो सूटां ने तली में बिठा दिया, और वो बैग भरया तेरा, वो किसका है? वो भी मेरा ही है, पर वे सूट मेरी माँ ने दिवाए थे, थारे रुपये के ना रे। बेरा मन्ने थारे घरक्यां का, सवेरे रोटी खा ले ना तो सांझ की आस कोन रहंदी, और वे तन्ने इतने महंगे सूट दुआवेंगे। म्हारे घरक्यां के बारे में कुछ भी नहीं, तेरा भी उतना, इसका मतलब न्यू कोन्या अक तू कुछ भी कहेगा और मैं सुन लूंगी। हाँ, सुननी तो क्यां नै है तन्ने, मेरी ए कोन सुनी। क्यां ती सुनूं मैं बेफालतू की बात? बेफालतू की के है? बेफालतू ए की हूँ, पूरा दिन तो थारे ढूंढ में लागी रहूं, ऊपर तै दो सूट ले आई तो तन्ने रोना पड़ गया। रोना तो आपे पड़ रहा है, तेरे इन सूटां के चक्कर में अगला मेरी जात तारण लाग रहा है। इब नू बता, रपिये कड़े दूं, ब्योंत सै मेरा? जब तेरा ना ए ब्योंत था, क्यां ती ब्याह करवाओ था तू? जब तो तन्ने बनना चाहिए थी, इब तू खर्चे नहीं पाड़ सकता। ये फालतू की बात करना छोड़ दे और चाल मेरे गेली, एक जगह चालना है। कित चालना है? मैं कोन जांदी किते, ठीक? पूरा घर का काम करया, इब कबार आराम करूंगी। सही है, किते सही जगह लेके चालूं ना, तन्ने आपे नाक मारनी, फिर काम क्यां ना बनेगा मेरा। हाँ, सही जगह तेरे धोरे है, बेरा जित ले जाएगा तू मन्ने। तू आगै नै हो ले, मान भी लिया कर। मैं कोन्या मानती, ठीक सै? सही कही इसने, अक भैंस का बीन बजाण तै कोई फायदा कोनी, उसने सुणनी तो होंदी कोनी। हाँ, मैं तो ये भैंस लागूंगी तन्ने, बोझ जो होगी तेरे ऊपर मैं। कमाण का तो तेरा सै कोनी, तू कमा के खवा दे। भागवान, हाथ जोड़ूं, चाल मेरे गेली, किते बढ़िया जगह चालांगे। देख लिए, इब खेत ख्यात में तो मैं जाऊंगी नहीं। ना, खेत में कोन चालना, चल आ जा। फिर बता तो दे कित जाना है। बता दूंगा, आ जा। ये कोई मतलब सै, बोले बता दूंगा। और मौसा, ठीक ठाक हो? काम धाम किसा चाल रहा है? ठीक सै बेटा, काम भी बढ़िया चाल रहा है। थारी सुनाओ। म्हारी तो के सुनावां, मधु नै कितने दिन हो गए आई नै, घाल दो उसने। और के मौसा, याद आ रही थी उसकी, हम तो दोनों आए गए। अब चल, जाके लेके आवांगे। बेटा, थम के सोचो हो? हमने कही कोनी मधु तै के मिल लिए अपने घर नै जाके ना, कही थी, या मानती ही कोनी, इसका जी उरे लाग रहा है। जी तो लगना मौसी, अच्छी बात है। या मधु आगी बेटी, बतला ले। जाण का जी करता हो तो चली जाएगी। मधु, हो ले तैयार। भाभी, फिर आ जाएंगे। इब तो थम आए गए, मिल लिए मेरे तै। बेटी, तड़कै म्हारे में कसूर काढदे थम, ये कोनी घालदे। सुण ली होगी बे। इसी कोई बात कोनी, कोई ना नाटदा भाई मन्ने, बस मेरा ही जी आड़े लाग रहा है। सही कहा बेबे, तेरा तो आड़े जी लाग रहा है, लेकिन तन्ने कदे सोची है उस घर का आंगण तेरे बिना कितना सूना है? कोई ना भाई, जब तू इतनी जिद कर रहा है तो हम हफ्ता 10 दिन में आ जाएंगे। ठीक सै बेबे, तेरा जी ना करता तो ना चाल। मधु, बटाऊ कित जा रहा? मैं तो ड्यूटी पे जा रही हूँ। अच्छा। मैं रोटी बनाऊँ थारे खातर, ठीक है? ना, ना, रोटी मत बनाइए, जब ना ए चालती, तो फिर हम रोटी भी ना खावां, खुश सैं। नू ना करे बेटी, रोटी तो खाणी ही पड़ेगी। और ना मौसा, चाय पी ली, बतेरा इतना, रोटियां की भूख कोनी, मत ना दुखी हो। अर तू चाय पी ली हो तो चला जा ने, फिर डांगर बांध दिया। चाची, मैं बांध आया, हूँ गुस्सा हो रही तू। तेरा और के काम है म्हारे बीच में? अरे सारा काम करे यार घर का। रहण दे, झाड़ू भी काढनी थी बठे। तो जाके देखे किसे सफाई कर रखी ठीक सै। ये तो रोटी खाण आया था मैं, फिर ये रिश्तेदार आगे बैठ गया। तन्ने तो बहाना चाहिए। कोई ना माँ, मैं चली जाऊंगी। और बता बेटा, मींह पाणी किसा होया? बढ़िया हो रहा है, पाणी तो गोडा गोडा चढ़ रहा है। अच्छा, फसल खराब होगी? जम्मा ए। सारा ही नुकसान हो रहा है कल तो। ठीक सै, फिर चालां? हाँ। रोटी तो खा लेंदे। ना मौसा। ना मौसा के बेटी, रोटी खा जो। डांगर घामां में नी पाऊंगी, जाके भीतर नी बांधांगे। ये शहर में खावेंगे होटल की रोटी। ठीक सै, तो अड्डा तक छोड़ आ इन्नै। चलो, ठीक है मधु, हैं? आ जाइए हफ्ता 10 दिन में, मार दिए चक्कर। ठीक है मौसा। ठीक सै मौसा, राम राम। राम राम। ताऊ, बिठा के आइए संदीप। ठीक है। संदीप। हाँ। ये तन्नै नौकरां की ढाल कुकर राखै हैं? नौकरां की ढाल कड़े राखां जी। मेरा चाचा, मेरी चाची है, भाई रहा, भाभी रही, अर सगे हैं। कौन से दूसरा करूँ हूँ मैं? क्यां में सगे हैं? सगे होंदे अर सुथरा ढाल राखते तो गोबर कूड़ा तेरे पे करवावें? एक बात बताओ, घर का तो काम करना पड़ेगा। क्या? डांगर ढोर का मैं करूँ हूँ, घर का ये कर ले हैं। भाभी आ री थारै, वा नी कर सकती? मेरी भाभी नै भी ज्ञान कोनी, अर मैं नाट गया था। देख कितना भोला बणन लाग रहा सै, हैं? न्यू ना दिखता अक तेरा फायदा ठाण लाग रहे हैं। दिमाग तै काम ले ले। फायदा? मेरे बात समझ में नहीं आई। तो एक काम करै ना, म्हारे गेली मिल जा, रुपया में खेलैगा बावला, और ये तेरी इज्जत करेंगे। राजा बनकै। तो किस तरह रुपया में? किस तरह की? जो अड़े की बात हो, हमने बताए जा, कौन कड़े जा है, के करे है। बस, अड़े की खबर चाहिए हमने। देख, धोखा ना कर दियो, थारा साथ दे दूंगा, अर कदे तड़कै रुपया भी नहीं मिला मन्नै, इन तै भी जा, अर कित्ते जोगा नहीं रहूं, क्यों माँ बाप सै कोनी इनका, मन्नै ही सहारा है। जम्मा ए बावली बूच सै। किसी बात कहण लाग रहा है? हमने सोच समझ के तो तेरे ती कही होगी ना, हम और किसे ती कह देते। चलो ठीक है, मैं थारे साथ हूँ और खबर दे दिया करूंगा कौन के करे है। ठीक सै, तो तू भी ऐश करेगा। अर हम भी। मैं नहा के वापिस आ लिया, कपड़े पहर लिए, इब तक तेरी तह नहीं हुई है। फेर न्यू अचानक किस तरह? अचानक तो न्यू ही काम लिकड़्या करे, बाहर जाणा पड़ गया मन्नै, और मीटिंग भी जरूरी सै। फिर कितने दिन में उल्टे आ जाओगे? सप्ताह तो लग जाएगा। एक हफ्ता? फिर उड़े रोटी राटी? सब कुछ उनका ही है, बनी बनाई आवेगी। बाहर की अच्छी तो ना लागती थमने, किस तरह एडजस्ट करोगे? भाई, करना पड़ेगा। एक काम करूँ मैं, अपने घी तो धरया है, घी तो ले जियो कम तै कम। मैं उड़े चोपड़ के रोटी खा लियो, उड़े के बेरा किसा वो थैली आला घी, मैं चोपड़ के दे देंगे रोटी राटी। और परांठे खाण ने जी करे तो अपनी बनवा लियो उसे में। अरे तो भागवान, जाके मैं तवा चढ़ाऊंगा कि मीटिंग करूंगा? आप क्यों? उड़े होंगे ना काम करणिये। मन्नै जाणा पड़ गया हैदराबाद का जबर। कौन तवी चढ़ावेगा उधर? चावल रोटी मिले है, इडली मिले है, डोसा मिले है, बता, खाणा पड़ेगा। फिर रहण दो ना प्रमोशन नै, अपना आड़े करी जाओ काम। अच्छा, इब तो आपां दो सां, अर दो के चार भी होंगे, 35,000 रुपये में काम चल जाएगा। मेरा बाबू सारी प्रॉपर्टी मेरे खातर तो छोड़ के जा रहा है, मैं किस काम आऊंगी? इतना दुखी होने की कोई जरूरत ना है। देख भागवान, मन्नै मेरी 10 नुआ कमाई है ना, उसके ऊपर भरोसा है। तेरी कमाई के ऊपर मेरी निगाह कोनी। ठीक है, कोनी मानो थम। चलो, माँ बाबू बाट देखण लग रहे हैं। ले बैग में। ध्यान से जाइयो। तन्नै याद करता जाऊंगा। तो के विदेश जा है, भूंडा मुंह करके बैठ गई बोले। हाँ, नया काम थोड़ी है। हाँ, न्यू है, कुछ एक किलोमीटर थोड़ा दूर जाऊं, इतना फर्क कोनी। बेटा देख, आज तै पहला तू दूर गया कोनी, जा तै डर लागे है। अर इकलौती औलाद सै तू म्हारी, म्हारा जी क्यूकर लागेगा रे? तो कमाणा आसान कोनी होंदा, काम धंधा खातर जाणा पड़े बाहर आदमी नै। इसका खाण पीण का ध्यान कौन राखेगा, नू बताइयो। ए माँ, मैं बालक थोड़ी सूं, पहले चोंचले करया करता, मन्नै ये ना खाणा, वो ना खाणा। इब देख, मजबूरी है ना, तो ये खाणा पड़ेगा। और ऑफिस आळां नै सारी सुविधा कर राखी है। चिंता ना करे तू। भले कुछ भी कर राख्या हो भाई, मैं माँ हूँ, मेरा दिल कोनी मानता। मेरा शाम ही रहो था, जब भी मैं तन्ने कहे जाया करती, भाई ले खा ले रे दो टूक, हैं? जिद्दी लगाई रहा करती। एक काम कर, तेरा भी झोला पैक कर ले, इसके गेली चली जा। हाँ। ना काम करण दे इसने। फिर उरे की चिंता रहोगी। नू बता माँ, अड़े घर में बैठ जाऊंगा, काम चल जाएगा? काम तो कोन चले बेटा। फिर नू तो सै कोनी, मैं दुश्मनां बीच में जाऊं, गोली गाली लाग जाएगी फौज में। बस इब उल्टा उल्टा ना बोले। भाई, ठीक सै। या तो तन्ने बिठाई रखेगी, तेरी बस का टेम हो रहा होगा, पूछ अपना आराम से। ठीक सै तो बाबू, मैं चालूं। ठीक सै बेटा, ध्यान से जाइए। और रोज फोन करिए। माँ, रोज की गारंटी कोनी, देख, फोन कर लूंगा। ठीक सै तो टाइम पे खा पी लिए, ध्यान रखिए अपना। ठीक सै बेटा। ध्यान तै जाइए। ये बात, तेरा जम्मा भी दिमाग कोनी के? बालक अपना काम पर जाने तो भूंडा मुंह नहीं करना चाहिए, उसका भी जी दुख पावे। कालजा पाटे है, मेरी औलाद मेरे तै दूर होवे है। अच्छा, मन्ने दुखे कोनी? थारी लुगाइयां में या कमी सै। हेलो, थारा शिकार घर तै लिकड़ लिया जी। हाँ, इब्बे देख लियो तो मेरा काम था बताण का, मन्ने दिया बता। इब आगे काम है थारा। ठीक है जी। चाहे कितनी तावळ कर ल्यो, होणा लेट, बस लिकड़ गई। ट्रेन आधा घंटा पाछे। बंटाए बमाए बच्ची बा, आए बा पाटा मापू लाला, ये है अपना मुंबई। बस इब, मर गया यो, लाग्या ए रहेगा। यो तो एक एक घसड़ा मर जांदा, दो तो एक्स्ट्रा मारे हैं इसका। सारी जमीन नै हड़पे बैठा था। कोई बात ना, हो गया ना अपना काम, चाल इब। बस आजा। ये मकड़ी भी जब्बे जाला बना दे, तीसरा दिन साफ करने पड़ेंगे। ले बोल, यो छाता भी उरे लाग गया के? सुनो के? के हो गया? उरली कानी आओ, देखियो छाता कितना बड़ा लाग रहा है। लड़ेंगी ये तो। धुम्मा करना पड़ेगा तो। और एक काम करो, सारे कमरे बंद कर दो और धुम्मा कर दो उरे। चाचा, यो बैग, ये टी शर्ट, यो छल्ला राज भाई का है। ये तो राज की है, राज कित है? चाची, बस का एक्सीडेंट हो गया अर खाई में जा पड़ी। ये तो एक आदमी ने दिया मेरे ते सामान, अपना परला पाना मत था। रोड तो घणी भीड़ हो रही थी अर पुलिस भी आ रही थी। तन्ने क्यूकर बेरा पाट्या? चाची, ये उसकी आईडी थी, वो देख ली उसने, वो मन्ने मिल गया चौक पे। राज। क्या हो गया माँ? माँ, रोण क्यां लाग रही, क्या हो गया? अरे ये लत्ते, ये तो उनके हैं ना, ये तो पहर के गए थे वे। फिर माँ, रोण क्यां लाग रही, बोल ले। बेटी, राज कोनी रहा। भाभी, भाई दुनिया में कोनी रहा। अरे बस का एक्सीडेंट हो गया, अर खाई में जा गिरी। हाँ। पहला नाटू थी, उड़े ना जाओ। मेरी मानी को। के चाले है मैं तो। उसकी माँ खूब नाटी थी। ना जा बेटा, हमने के बेरा उसकी मौत बुलावै है। मधु, न्यू के काम चालैगा? बेबे होणी नै तो कौन टालणिया था। चाल इब तू म्हारी गेल। मधु। ना भाभी, थारी गेल चाल के के करूंगी मैं? हैं? इस घर में ब्याही आई थी, तो मैं न्यू चाहूंगी मेरी अर्थी इस घर तै जाए। अर जब मैं थारी गेल चली भी गई, तो ये बेचारे बूढ़े माँ बाप हैं, ये किसका सहारा लागेंगे? एक ए बेटा था इनका, दो तीन कोनी। मधु, देख इनकी तो जिंदगी जा ली आधी तो फालतू, तेरी तो अभी पूरी उम्र पड़ी है, our new क्यूकर जिंदगी कटेगी? भाभी, उसकी याद है मेरे खातर, वे सब कुछ है। मैं उन्हें के सहारे अपनी बचे हुई जिंदगी काट लूंगी, पर उसने मेरे तै जो जिम्मेदारी दी थी ना, मैं उसने पीछे छोड़ के अपनी दुनिया ना बसा सकती। मेरे खातर ये माँ बाप ही सब कुछ है। इन्हें की सेवा करके अपना पूरा जीवन बिता दूंगी मैं। न्यू ना बीते जीवन, बहुत बड़ी जिंदगी हो जाए है पहाड़ जिसी। अर ये बातां तै जिंदगी क्यूकर कटेगी मधु? तू चाल मेरी गेल, देख तेरा भाई भी आ रहा, मैं भी आ रही, तन्ने लेण आ रहे हाँ। ना भाभी, यो घर छोड़ के कित्ते कोनी जाऊं। हाँ, न्यू आ जाया करूंगी मिलण खातर, पर इब तो आड़े रहूंगी मैं। तो मधु उल्टी जिद लगाण लाग रही है। तेरे में बालक बुद्धि है इबे, तेरा समझ में कोनी आ रही अक तू के फैसला लेण लाग रही है। अर समझ में आवेगी, इतने वार हो जाएगी। हम के तेरे बारे में गलत सोचां हाँ? तेरे बड्डे भाई भाभी हाँ, तेरी जिंदगी का फैसला लेवांगे तो अच्छा ही लेवांगे। मानू भाभी, थम मेरे बारे में अच्छा ही सोचोगे। एक बात और, मानू मेरे में बालक बुद्धि थी, पर जिंदगी ने ऐसी ठोकर मारी है, सारी समझदारी आ गई एक के झटके में। जरूर मन्ने पाछले जन्म में कोई बुरे कर्म करे होंगे, जो माँ बाप भी छीन लिए छोटी सी तै, अर आदमी भी। ना मधु, कुछ बुरा कर्म ना करया, भगवान की मर्जी है, ज्यूकर चलावैगा आपां ने चालना पड़ेगा। इसकी मर्जी के आगे किसे की ना चालती। सही कहा भाभी, अगर भगवान की मर्जी का हिसाब तै चालना है तो फिर उसने बदलण की कोशिश ना कर। तू मन्ने उड़ै ले जाके के कर लेगी? मधु, और रिश्ता देखांगे तेरा, ढंग की जगह हम फेर ब्याहवांगे। ना भाभी, के भरोसा है, दोबारा ब्याह दोगे अर जब फेर या ही कहानी बणगी, फिर बेरा लोग के कहेंगे, इसे में खोट है, या ही निर्भाग है, या ही अपसुगनी है। ना मधु, किसा सोचण लाग रही है तू? तेरे में के खोट हो था? अर सारी हाणी एक जिसी जिंदगी थोड़ी होया करे। भाभी, कुछ भी हो, चाहे तू कुछ कह, लेकिन मैं ना जाऊं। मैं अपने माँ बाप धोरे रहूंगी, बस। देख ले मधु, सोच ले। सोच ले भाभी। मौसा, मधु ने थमे समझाओ, वो तो पूरी जिंदगी पड़ी है उसकी, बालक ही है वा। मन्ने सारी ढाल समझा के देख ली, पर वा ना मानती। ठीक है, हमने भी खूब कोशिश करी है, बेटी घर नै नहीं जावे, कम से कम दो चार दिन रह तो आ उड़ै। न्यू कहे, मैं चली गई तो थारी सेवा कौन करेगा, थमने कौन संभालेगा? चाचा, मैं रहा, मैं संभाल लूंगा अर थारी सेवा मैं कर दूंगा। अर बाकी भाभी ने जाणा चाहिए। क्यों, ये आड़ै के करेगी? ना भाई रहा इस दुनिया में। बेटा। न्यू या रोई जाएगी ना तो बीमार और हो जाएगी बेटा। एक बारी फेर समझा के देख लियो। समझा ली मौसी, कति सारा ढाल की बात कह ली, सुथरा ढाल समझा ली, पर मानण नै त्यार ए कोन्या। सीधी न्यू कहवै है, मैं ना जाऊं भाभी, तम चले जाओ, मैं तो ये माँ बाबू हैं, इन्हें की सेवा करूंगी। इस घर तै लगाव इतना इसने, क्यूकर छोड़ के जागी? वा बात तो ठीक सै, न्यू है, 15-20 दिन रह आंदी ना तो जी और सा हो जांदा। समझा बेटा, ना माना, दबाव ना गेरो उस पे, पहले ही दुखी हो वा। दबाव तो क्यां नै बणावां थे मौसा, न्यू है, भाण सै मेरी, थोड़ा दुख सा हो है उसका देख के। दुख तो सब नै आवे, मौसा नै भी आवे, पर सारा ढाल कह के देख ली, जब ना ही मानती तो ज्यादा परेशान करण का कोई मतलब नहीं बनता। ठीक सै मौसा, फिर चालां, ध्यान राखियो, जै इसका जी कर जा तो मिलाण लिए आइयो इसने। ठीक सै बेटा। आ जाओ। देख, या बहू भी मानती कोनी, सारी जिंदगी पड़ी है। नू है, थोड़े दिन रह आओगी तो मन और सा हो जाता है इसका, माने ही कोनी। कोनी मानने यार, ये मन्ने बेरा है के करना है, सब किमे ठीक हो जाएगा। ठीक। राम राम बाबूजी। मनोज, खड़ा हो। ठीक सै बेटा? हाँ, ठीक हूँ बाबूजी। तेरा काम ठीक चल रहा है? हाँ बाबूजी, ठीक है। फिर आप इतने उदास क्यों? बेटा, बस मुसीबत ऐसी आ गई, सब किमे बर्बाद हो गया। मतलब, के होया? मन्ने खुल के बताओ आप। तेरा भाई राज इब इस दुनिया में कोनी रहा। हैं? और आपने मेरे ते बतानी तो चाहिए थी ना कि मैं राह घाट घाल लूँ रे। के राह घाट घालगा बेटा, बस खाई में गिर गई, लाश भी कोनी पाई। फिर बाबूजी, किमे समाधान तो होया होगा, नू लाश नहीं पाई। बाबूजी, इतना दुखां का पहाड़ टूट गया, एक बार बताना चाहिए था आपने। आप इतने दुख ठाण लाग रहे, आपने इतना पराया समझ लिया मैं। आपने पढ़ा लिखा के इस मुकाम तक पहुंचाया मैं, आपने बिल्कुल ही विश्वास ना था के मेरे पे? विश्वास था बेटा, नई नई नौकरी लागी थी, ट्रेनिंग पर जा रहा था, मन्ने सोचा छोरे ने क्यों परेशान करे। एक बात सुन, मैं तेरे तै किमे मांगू, तू नाटे तो नहीं गा? बाबूजी, मैं क्यों नाटूंगा? मैं थारी खातर मेरे खाल की जुत्ती बनवा दूं ना बाबूजी, तो भी कर्ज ना उतरे। तो बेटा, तन्ने मधु गेली शादी करनी पड़ेगी। बा आपके पीहर जाण तै भी नाटगी। अर आड़े कुकर जिंदगी कटेगी, सारी हाण रोई जा है। तेरा आगे हाथ जोड़ूं हूँ। बाबूजी। या बात मान ले मेरी। हाथ मत जोड़ो, हाथ तो मैं जोड़ूं आपके आगे। आपने इस लायक बनाया मैं आज। यो ए विश्वास था बेटा मन्ने तेरे पर। चाल घर ने। श्याणा, कौन है यो छोरा? यो मनोज है। मनोज? मैं महीने में एक बार अनाथालय में जाया करता ना। हाँ। वो इसका खर्चा भेजण खातर जाया करता मैं। अच्छा। इसके माँ बाप मर गए थे। और मन्ने एक दिन देख्या, यो सारयां की सेवा करण लाग रहा था। खुद रोटी कोनी खावै था और बालकां ने खुआवै था। तो व्यवहार देख्या इसका, फिर मन्ने बूझी बेटा, इसने सारी बात बताई। फिर यो बोला, मैं कुछ बनना चाहूँ, मैं सारी जिंदगी इस अनाथालय में नहीं काटना चाहता। फिर मन्ने सोची, पुण्य का काम है, मैं ही कर दूँ यो, पढ़ाई लिखाई का खर्चा दिया, अर आज यो कामयाब भी हो गया। बढ़िया है, आपकी मेहनत भी सफल होगी और जो इसने सोचा था, यो बन भी गया। अर तन्ने बेरा मैं इसने आड़े क्या खातर ले आया हूँ? क्या खातर? बेटी मधु, तेरे आगे सारी जिंदगी पड़ी है। म्हारा भरोसा कोनी, हम 5 साल के, 10 साल के, हम नू चाहवां हां तेरा आगे का जीवन सुधर जा। मैं समझी कोनी बाबू। बेटी, बहुत सुलझोड़ा छोरा है, अर मैं चाहूँ हूँ तेरा इसका ब्याह हो जा, अर तेरा जीवन सुख तै बीते। बाबू, के कहण लाग रहे हो आप? तेरा बाबू सही कह बेटा, म्हारी भी चिंता खत्म हो जाएगी। मेरे पे विश्वास कर, कदे भी तन्ने दुखी कोनी होण दे छोरा। अर राज की यादां तै बाहर लिकड़ना पड़ेगा, नू जीवन चालै कोनी। अर तेरा इसका ब्याह हो जाएगा रे, तो भी म्हारी आत्मा आशीष देगी। बता बेटी, म्हारी बात कोनी मोड़न है? ना बाबू, जिस ढाल थम कहोगे, न्यूए करूंगी। बेटा, भर दे पानी। ले बेटा। चाचा, अरे एक बार इनके घर क्यां ती तो बता देता, वहां भी आ जाते, तड़के फिर आपने क्यों लाना देंगे। ये तो मैंने बना बताई यो काम कर दिया। बेटा, इनके घर के इसे कोनी, अपनी खुशी में खुश है वे। फिर भी अपना फर्ज बना था। फर्ज मेरा बना था। मन्ने तो इस तै कोशिश करी थी कि तू तेरे घर ना चली जा, फिर या बेटी बन के आड़े रहना चाहो थी। जब जाके हमने यो फर्ज निभाया है। अच्छा, आ जाओ बेटा। हेलो, कोई बात कोनी, केस सुलझ जाएगा। कल कोर्ट में आ जाइए। हाँ, 10 बजे सी। अर बात सुन, उड़ा कोई उस बात का जिक्र नहीं होना चाहिए। हाँ, क्योंकि भनक लाग्या बिना रह कोनी। जिक्रे तो इब तेरे भी कोनी हो, समझा? खड़ा हो। तन्नू बेरा ना, तू पिस्तौल किस पै ताण रहा है? तेरे इसे चोर उचक्के मन्ने रोज मिले है। खड़ा हो, मेरे जिसे मिले ही ना आज ती। इब टकराइए तो, तन्ने एक दिन में तारे दिखेंगे। तो एक बात बता, तन्ने कदे सोची थी कि तू मधु गेली ब्याह करेगा? हैं? बेरा है मधु कौन है? ना। मेरी बाण। तेरी बाण? हाँ, और उसकी जमीन खातर मन्ने उसका पहला सुहाग उजाड़ दिया था, और तन्ने वाए गलती फेर कर दी। फिर इसमें मेरी क्या गलती है? गलती तेरी है, तन्ने ब्याह क्यों करया? बैठ। ना, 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 या गलती ना कर दी। उड़े तो पिस्तौल लिकड़ी, अड़े तो ट्रिगर दबेगा, और तू सीधा ऊपर। संदीप, कर दिए काम? काम तो कर दिए, थोड़ा सा पीछे हटके, कदे खून के छिट्टे अपने लाए जावे। हाँ, ये क्या था? ए, खून के छिट्टे मारे? ना जी, ना। सुन, आड़े तै मारूंगा और मुंह में तै लिकड़ेगी। हैं? यो गांठ सा है ना? हाँ भाई। हाँ। यो बको के लिया था, मैं अपना आप कोनी आया। बको के लिया था? के रुपया खातर इतना गिरेगा के तू? हैं? ना, आगे कोनी करो जी। राज, तू जीवा है? जीऊँ हूँ। मतलब? मतलब, मन्ने तो तू मार के गेर दिया था। अच्छा, तो वे कर्म कांड तेरे थे, जिस दिन मैं ड्यूटी पै जाऊं था, पीछा तै लठ तन्ने मारया था। हाँ, मन्ने। तन्ने तो अपनी तरफ तै मरया मान लिया था। भला हो किसी इंसान का, वो कहा करे ना, जब ऊपर आला बचाण आला हो ना, तो बंदे की हिम्मत नहीं कि उसने कोई मार दे। फिर तू इसने क्यों बचाण लाग रहा है? तन्ने बेरा है यो कौन है? कौन है? यो मधु का घर आला है। मधु ने इसके गेल ब्याह कर लिया। अपनी जान बचाण के चक्कर में तू मेरे तै झूठ बोल रहा। मैं झूठ क्यों बोलूंगा? मधु मेरी भी तो बाण है। तो फिर नू बता, मन्ने मारण की कोशिश क्यों करी? जमीन खातर। जमीन खातर? हाँ, मेरे ताऊ ने सारी जमीन मधु का नाम करा दी थी। भाई, ये ना मेरे ते रुपया का लोभ दे दिया था। नू बोल्या, यार तो तू नौकर बन के काम करे है, अर तन्ने रुपया मैं खिला दूंगा। सारी साजिश देंदा रही है। जिस दिन तम ड्यूटी पे गए ना, उस दिन मन्ने ही बताई थी इसकी, मैं घर ते लिकड़ लिया है। इस साजिश में ना इसकी बहू भी है, और इसकी भी खबर है, मन्ने दी थी सारी। कुत्ता, तू रुपया खातर इतना गिरेगा के? हैं? शर्म नहीं आई तन्ने? मैं अपने गंदे हाथ ना करूं, थमने सजा कानून देवेगा। खड़े हो ले। आगे हो ले। चौकी का मुंह कौन देखा ना? जीव देखेगा। चलो, गाड़ी बैठो। राज। हाँ राज, किसा लगा तन्ने मेरा सरप्राइज? राज। राज। बेटा, तू आ गया? कित जा रहा था तू इतने दिन? मतलब, वो तो न्यू कह थे तू पहाड़ी पै गिर गया खाई में। सब कुछ मनगढ़ंत कहाणी थी। हैं? मैं तो बेटा, अपनी तो किसे के लिए दुश्मनी भी कोन थी। बाबू, जिंदगी में इसे लम्हे भी आवां हैं, जिन तै आपां दुश्मनी ना करणा चाहवां, पर वे अपणा दुश्मन समझ लें, अर वे अपने ही होवां हैं। मतलब? मतलब यो, तेरे भाई भाभी अर वो संदीप, उनकी साजिश थी मन्ने मार के तेरी सारी दौलत ले लेवां। फिर वो खेल तो छोड़, इब धर्म संकट में फंस गए, इस गेली ब्याह करा दिया, इब राज भी आ गया, आप ही के करां इब? राज, या तो मेरी दोस्त थी अर दोस्त रहोगी, या तेरी अमानत थी अर तेरी अमानत रहेगी। मतलब? मतलब बाबू, म्हारे बीच में पति पत्नी का कोई रिश्ता ना था। आपकी शर्म खातर दुनिया का आगे मैं तो बस इनकी पत्नी बनकर रहूं थी। मैं कदे इन्हें बुला ए ना पाई। के बेटा, करती मैं? तन्ने तो आज हम कर्जवान कर दिए। ना बाबूजी, हाथ मत जोड़ो। चलो, करवा चौथ के दिन म्हारी भगवान ने सुनी है, इसी सबकी सुने। हाँ बेटा, पानी प्या बहू ने।